हे भगवान, का होगे मोर से, का बतावंव मैं? हे भगवान, का कर डरेंव मैं? का होगे रे? का कर डरेंव मैं? का होगे रे? कुछु नहीं गा। त कइसे इतना टेंशन में दिखत हस? मैं ना एक झन टूरी से प्यार करथंव। हाँ, त वो तो बने बात हे बेटा, बने बात हे। त वो मोला मिले ल बुलाय रहिस, ये ह करीबन एक महीना पहिली के बात हे। हाँ। वो आज मोला कहत रहिस कि वो प्रेग्नेंट हो गे। हे भगवान, हत रे नालायक, अही बर तोला पाल पोस के बड़ा करे हंव, कहाँ हे मोर लौड़ी? बाबू, मैं नहीं करंव। एकरे बर तोला पाल पोस के बड़ा करे हंव रे। अरे छोड़ दे ना, जांच एक बार धमा दे ला। काहे लइका के जान के पीछे पड़े तुम? का नहीं जाना तो क्या, काय करे तेला? का कर डरे हस? ए साले ह एक टूरी ल मया करथे। बस मया करथे, तहूँ कमाल करथस यार। बेटा के मया तोला बर्दाश्त नहीं होवत हे, ओकर जान के दुश्मन बन गए। अरे ए उमर म मया नहीं करही त का तोर अउ मोर उमर म मया करही? अरे त समझत नहीं हस गा, सच बात तो ये हे कि एकर मया के चक्कर म एक झन टूरी ह एकर लइका के माँ बनने वाला हे। ओहो, एमा कौन सी बड़ी बात है? करवा दे शादी, अउ अगर टूरी अपन बिरादरी के नहीं होही त गिरवा दे बच्चा। ये तोर बर कौन सा बड़ी बात है? अरे त समझत नहीं हस गा समारू, दरअसल बात ये हे कि वो टूरी जो है वो तोर बेटी फदामा है। बाबूजी। का होगे समारू? बाबूजी। समारू, का होगे? समारू, समारू।